नमो रत्नत्रयाय। गुंलाया लसताय् थौं छलपोलपिन्त धर्मदेशना यायेगु झ्वलय् नेपालय् नेवाः बौद्ध धर्मय् झीसं पुजा याना वयाच्वनापिं बुद्धया मूर्ति लगायत आपालं मूर्तित दु। व विषयलय् छलपोलपिन्त थौं न्ह्यथनाच्वना, कनाच्वना। झीगु नेपाः देय्‌या प्राचीन कपिलवस्तु नगरय् जन्म जुया बिज्याःम्ह सिद्धार्थ वसपोलं बोधिज्ञान लाभ याये धुंकाः, बुद्ध जुइ धुंकाः धर्मचक्र प्रवर्तन यानाच्वना बिज्यात। वयां लिपा वसपोलयागु धर्म शिक्षा सकभनं प्रचार प्रसार जुल। थुकिं विभिन्न देश विदेशय् बुद्धया धर्म शिक्षा अथें तुं वसपोलयागु परम्परा थज्याःगु सकभनं प्रचार प्रसार जुयावन। व हे कथं उगु देशय् च्वंपिं मनूतय्‌सं नं थःगु जीवनशैली बुद्धयागु शिक्षा अनुसारं स्थापित याःगु जुल। थुकथं बुद्धया शिक्षा मनूतय्‌गु जीवनय् इमिसं अपनय् यासेंलि इमिगु जीवनशैली न्हापा स्वयाः पाःगु जुल। थज्याःगु धर्म शिक्षा परम्परा जीवनशैली न्ह्यब्वइगु हे अज्याःगुयात कला धकाः धाइ। अले बौद्ध धर्मया दर्शन शिक्षा न्ह्यब्वइगु कलायात बौद्ध कला धकाः धाइ। व हे कथं नेपाःया बौद्ध शिक्षा परम्परा, इतिहास, अले जीवनशैली आदि न्ह्यब्वइगु कलायात नेपाःया बौद्ध कला धकाः झीसं म्हसीका वयाच्वंगु दु। थुगु बौद्ध कलाय् चित्रकला, वास्तुकला, गायन कला, नृत्य कला नाप नापं मूर्तिकला लगायत आपालं आपालं कला दुथ्यानाच्वंगु झीसं खंके फइ। बौद्ध परम्पराय् कलाया प्रयोग छु कारणं जू खः धकाः झीसं वाला स्वयेबलय् थुकथं लुइके फइ। बुद्धया शिक्षा व बुद्धया लुमन्तिया लागि दकलय् न्हापां वसपोलया केश अले अस्थि धातु तयाः स्तूप निर्माण याःगु खः। अथे हे बुद्धं पूर्वजन्मय् यानाबिज्याःगु बोधिसत्व चर्याया क्रमय् अले अथें तुं वसपोलयागु शाक्यमुनि बुद्धयागु जीवनी थुइका बीया लागि नं स्तूपया ल्वहं फलकय् किपा कियाः कला सुरु याःगु खने दु। अथे हे वसपोल बुद्धयागु बुद्धानुस्मृति ध्यान अभ्यास याये लागि नं, अले बुद्ध पुजाया लागि नं मूर्ति आदि प्रयोग याःगु खने दु। थुकथं हे कालान्तरय् वयाः बुद्धया शिक्षायात थुइका बीया लागि विभिन्न कलाया प्रयोग याःगु खने दु। अज्याःगु विभिन्न कला मध्ये छगू कला खः बौद्ध कला, मूर्तिकला खः। थौं व हे मूर्तिकलाया विषय छलपोलपिन्त जिं न्ह्यथनाच्वना। मूर्तियात विभिन्न खँग्वः छ्यलेगु याइ। मूर्ति धकाः नं धाइ, अथें तुं बिम्ब धकाः नं धयातल, प्रतिमा धकाः नं धयातल, रूप धकाः नं धयातल, भट्टारक शब्द नं छ्यलातःगु खने दु। बौद्ध धर्मय् मूर्ति गथे यानाः वल, गुकथं दय्‌का हल धइगु खँ निगू सोर्सतं क्यनाच्वंगु दु। छगू साहित्यिक सोर्स धकाः, छगू पुरातात्विक सोर्स धकाः। बुद्धं कनाबिज्याःगु धर्म संग्रहयात बौद्ध साहित्य धाइ। अले उकी बुद्धया मूर्ति गुकथं दय्‌कातल, गुकथं निर्माण जुल, गुबलय् दय्‌कल, सुनां दय्‌कल धकाः धइगु विषयलय् उल्लेख यानातःगु अज्याःगु साहित्यिक स्रोत मूलतः पालि साहित्य, अले बौद्ध संस्कृत साहित्य यानाः निथी झीसं खंके फइ। पालि बौद्ध साहित्य धायेबलय् त्रिपिटक, त्रिपिटक धायेबलय् उके दुने सूत्र पिटक दयाच्वंगु दु, विनय पिटक दयाच्वंगु दु, अभिधर्म पिटक नं दयाच्वंगु दु। अथें तुं अनुपिटक धकाः मेगु त्रिपिटक थें हे मान्यता दुगु अज्याःगु ग्रन्थ दु। अज्याःगु ग्रन्थयात अनुपिटक धयातल। अजाःगु अनुपिटक धइगु मिलिन्द प्रश्न, विशुद्धिमार्ग, अट्ठकथा आदि इत्यादि दु। अथें तुं संस्कृत बौद्ध साहित्य धायेबलय् नवग्रन्थ दु। अथें तुं अवदान साहित्य, जातकमाला साहित्य, बोधिसत्वावदानमाला साहित्य, अथें तुं बौद्ध आपालं आपालं तन्त्र ग्रन्थत दु। अथें तुं धारणी दु। अथें तुं चर्या गीति, नृत्य, अथें तुं पुराण, स्वयम्भू पुराण थें ज्याःगु, वंशावली आदि नं थुपिं दक्व फुक्क हे बौद्ध मूर्ति गथे यानाः दय्कल, गुबलय् दय्कल धइगु अध्ययन यायेगु प्रमुख साहित्यिक स्रोत खः। अथें तुं अजाःगु साहित्य मध्ये बुद्धया मूर्ति निर्माण जूगु बौद्ध साहित्य उल्लेख जुयाच्वंगु छगू न्हिथने बहःगु उदाहरण झीसं संस्कृत भाषाय् च्वयातःगु अवदान कल्पलता धयागु ग्रन्थय् उके दुने छगू मुक्तलता अवदानय् बुद्धमूर्ति कापतय् च्वःगु खँ उल्लेख जुयाच्वंगु थथे दु। बुद्धया इलय् शाक्यमुनि बुद्ध वसपोल कपिलवस्तु नगरय् बिज्याःगु इलय् वसपोल अन निग्रोधारामय् च्वना बिज्याःगु जुयाच्वन। अबलय् अन महानाम धयाम्ह शाक्यं निग्रोधारामय् वयाः शाक्यमुनि बुद्धयात थ्व वया कलाः जूम्ह शशिप्रभा धाःम्हया नाप नापं आपालं अन शाक्य कुमारीपिं वयाच्वंगुलिं इमित उद्देश्य यानाः इमित धर्म उपदेश याके माल धकाः उम्ह महानाम शाक्यं आनन्दयात अध्येषणा याःगु जुयाच्वन। अले अथे अध्येषणा याःगु इलय् आनन्द भिक्षुं अन वःपिं व महानाम शाक्यया कलाःपिं नाप नापं आपालं अन शाक्य कुमारीपिं खनाः, अले उके मध्ये महानाम शाक्यया कलाः शशि प्रभा धाःम्हय्‌स्यां आपालं तिसा तिया वःगु खनाः आनन्दं धाल, थुकथं तिसां तिया विहारय् वयाः भगवान बुद्धयागु धर्म उपदेश न्यनेगु उचित मखु धकाः धायेवं उम्ह शशिप्रभां थःम्हं तियावःगु तिसा दासीयात बियाः थःगु छेँय् लित तयेके छ्वःगु जुयाच्वन। थुकथं बिना तिसा वसपोल बुद्धं कनाबिज्याःगु धर्म न्यनाच्वन, धर्म उपदेश न्यनाच्वन। उबलय् हे अन हानं मेम्ह छम्ह शाक्य कुमारी अथे हे मोतिमा क्वखायाः धर्म उपदेश न्यनाच्वंगु जुयाच्वन। व धर्म उपदेश न्यनाच्वंच्वं वं इलय् ब्यलय् थःगु तिसा सकसितं क्यने थें यानाः म्हय् उखे थुखे मदय्‌क चीकाः सनाच्वन। मेपिन्त क्यने धकाः वं मनय् तयाः उकथं सनाच्वंगु खनाः शशिप्रभाया मनय् थथे जुल, वं तियावःगु तिसा स्वयाः ला जिगु तिसा ला गुलि बांलाः, गुलि बांलाः। थथे मतिइ तयाः वं थःम्हं तियावयागु तिसा हाकनं छेँय् वनाः काय्‌के छ्वयेगु वया मतिइ वल। थुकथं मतिइ वयेवं वइगु धर्म उपदेश न्यनेगु मन छखे लात। तर अय्‌सां नं वं थः दासी अन ब्वनाहःम्ह रोहितायात सःताः धाल, रोहिता, छं न्हाचः यंकूगु तिसा हाकनं छकः कयाः हिँ धकाः ज्या ब्वल। थः मालिकया खँ मनय् नं मजिल। एकचित्तं मन बियाः उपदेश न्यनाच्वंम्ह उम्ह दासीया ममरु ममरु तिसा कायेत वन। भगवान बुद्धं थुइकल, व वंम्ह रोहितायागु आयु मदये धुंकल। व आयु तसकं हे चिहाकः जूगु वं खंकल। अले उगु इलय् व मचायात, व रोहितायात करुणा तया बिज्यात। व हे खँ रोहितां मनय् ममरु ममरु थः मालिकयागु तिसा काः वंबलय् लँय् लाक्क वइत छम्ह चिधिकःम्ह सां च्वया बिल। तसकं हे मरणासन्न जुइक व च्वया ब्यूगु उम्ह सां च्वयाली, अले वं अन सी थें च्वन वइत। सी थें च्वंम्हय्‌सित वया मनय् वन, थ्व संसार तसकं हे दुःखमय संसार खः। थन जन्म जुयाच्वनी, मृत्यु जुयाच्वनी। थ्व जन्म मरणया संसार, थ्व संसारया चक्रय् चाःहिलाच्वनीगु धइगु तसकं हे दुःख खः धकाः अनित्यतायात लुमंकाः वं भावना यानाः व अनित्यता भावना लुमंका च्वंच्वं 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 हे वं अन सिनावन, मृत्यु जुयावन। थुकथं स्मृतिपूर्वक मृत्यु जूगुया कारणं यानाः उम्ह दासी श्रीलंका धइगु देशय् छगू तःधंगु कुलय् मुक्तलता धकाः नामं जन्म जूवन। थःगु कुल अनुसारं उम्ह मुक्तलतां शिक्षा प्राप्त यात। अथें तुं व शिक्षा प्राप्त यायां यायां हे तःधिकः जुल। छन्हु श्रीलंकाय् श्रावस्तीयापिं व्यापारीत वयाः इमिगु थासय् बासं च्वंवल। बासं च्वंवःपिं उपिं व्यापारीतय्सं कन्हय् खुन्हु सुथ न्हापां बुद्धयागु वचनं जाःगु धर्मगाथा वाचन याना हल, स्तुति याना हल। पूर्वजन्मया संस्कारं यानाः उगु धर्मगाथा न्यनाः वया मनय् प्रीति उत्पन्न जुल, मन आनन्द जुल। अले व्यापारीपिं नापलानाः न्यनेकने याये वं। उगु इलय् भगवान बुद्ध श्रावस्ती बिज्यानाच्वंगु धइगु सीकाः वसपोलयात छगू पत्र बीमाल धकाः वं पत्र च्वयाः उपिं व्यापारीपिन्त थ्व पत्र भगवान बुद्धयात थ्यंका ब्यु धकाः ब्यूगु जुल। कथं हानं इपिं व्यापारीत उगु श्रीलंका थासं थःगु देशय् श्रावस्ती लिहां वल। अले इमिसं उगु पत्र ज्वना वनाः भगवान बुद्धयाथाय् पत्र थ्यंका बिल। उगु पत्र स्वयाः अले उकिया प्रत्युत्तरय् भगवान बुद्धं थःगु किपा छगू कापतय् च्वके बिल। थुकथं कापतय् च्वकूगु व किपा स्वयाः उपिं व्यापारीत हाकनं अथे हे श्रीलंकाय् वंबलय् इमित बियाछ्वःगु जुल। उगु कापतय् च्वयातःगु चित्र स्वयाः उम्ह मुक्तलताया मनय् तसकं आनन्द जुल, प्रीति उत्पन्न जुल। उगु कापतय् च्वयातःगु व चित्र सिंहासनय् च्वनाः, फ्यतुना च्वनाः धर्म उपदेश याना बिज्याःम्ह सुवर्ण वर्णया थःगु चित्र अथे कापतय् च्वकाः भगवान बुद्धं बियाछ्वःगु खनाः उम्ह मुक्तलताया तसकं हे मनय् दुने आनन्द प्रीति उत्पन्न जुयाः ध्यानमग्न जुल। बुद्धया उगु 32ता लक्षण व 80गू अनुव्यञ्जनं युक्तगु शरीर खंकाः वं थःगु शरीर छुं हे सार मरुगु, साररहित शरीर धकाः अनित्य स्वभाव धकाः खंकाः थःगु शरीरप्रति आसक्ति त्वःताः ध्यान भावना यायां यायां उबलय् हे वयात स्रोतापन्न धइगु फल उत्पन्न जुल, फल प्राप्त जुल। थुकथं बुद्धया मूर्ति भगवान बुद्धयागु इलय् हे अथे निर्माण जूगु, कापतय् च्वःगु धइगु खँ थ्व छगू साहित्यिक स्रोत जुयाच्वंगु झीसं खंके फु। अथे हे मेमेगु बौद्ध साहित्यय् नं थुकथं हे आपालं आपालं बुद्धयागु मूर्ति दय्कूगु, बुद्धया मूर्ति च्वःगु अजाःगु झीसं साहित्यत खनी। थुकथं साहित्यय् थथे बुद्धयागु मूर्ति दय्कूगु, च्वकूगु खने दःसां नं पुरातात्विक रूपं धाःसा थज्याःगु मूर्ति, चित्र बुद्धयागु इलय्‌यागु आःतक लुयावःगु मदु धइगु पुरातत्वविद्पिनिगु धापू खः। अय्‌जूगुलिं थ्व स्रोत अनुसारं साहित्यिक स्रोतय् थथे बुद्धमूर्ति लुइकूगु, बुद्धमूर्ति दय्कूगु, बुद्धमूर्ति च्वकूगु अजाःगु खँ साहित्यय् उल्लेख जुयाच्वंसां नं थुइत पुरातात्विक रूपं स्पष्ट याये फुगु धाःसा मरुनि। आः थज्याःगु बुद्धमूर्ति लुयावइगु अजाःगु पुरातात्विक थाय् धइगु हे बाहा, बही, विहार, स्तूप, चैत्य, मन्दिर, गुम्बा आदि खः। अजाःगु थाय् निर्माणयागु विकास स्वयेबलय् झीसं छु खनी धायेबलय् बुद्धकालय् आपालं आपालं विहार, चैत्य, स्तूप निर्माण यात। अथेंतुं मौर्यकालय् प्रतीकात्मक वस्तु, पशु, पंक्षी तयाः स्तम्भ निर्माण यात। शुंगकालय् सिद्धार्थ व बुद्धया जीवनी लगायत जातक बाखंया दृश्यत तयाः चैत्य स्तूप दय्‌कल। अथेंतुं कुषाण कालय् बुद्ध, बोधिसत्व आदि, मैत्रेय, ब्रह्मा, इन्द्र, पद्मपाणि, वज्रपाणि, हारती, पाञ्चिक आदि मूर्ति सहित यानाः विहार स्तूप दय्‌कूगु झीसं खनी। अथेंतुं गुप्तकालय् बुद्धया धर्मकाय मूर्तित बोधिसत्व पाणि, वज्रपाणि, अथेंतुं पद्मपाणि सहित यानाः विहार चैत्य स्तूप मन्दिर दय्‌कूगु झीसं आपालं आपालं खंके फइ। अथेंतुं पालकालय् वयाः वज्रयान बौद्ध मूर्ति निर्माण जुल। गुकी विहारय् झीसं क्वापाःद्यःया रूपय् खनी, तोरणय् झीसं विभिन्न मूर्ति कियातःगु खनी, तुनासिलय् विभिन्न मूर्ति कियातःगु खनी, निलालय् आदि विभिन्न मूर्ति कियातःगु खंके फइ। बौद्ध धर्मय् बुद्धयागु मूर्ति, बौद्ध कला, वयागु दय्‌केगु अजाःगु विकासक्रम झीसं स्वत धाःसा बुद्धकालंनिसें पालकाल तक झीसं स्वयेबलय् विभिन्न चरणय् थ्व विकास जुयाच्वंगु खंके फइ। बुद्धकालय् भगवान बुद्धयागु मूर्ति दय्‌कल धइगु खँ झीसं साहित्यय् जक खंके फइसा पुरातत्वय् थज्याःगु दसु, थज्याःगु मूर्ति दय्‌कातःगु झीसं आःतक लुइके फुगु मरुनि धकाः थ्व पुरातत्वविद्पिसं धयावयाच्वंगु स्पष्ट खनेदु। बुद्धकालय् वसपोलयागु स्मरणया लागि वसपोलयागु सँ, वसपोलयागु अस्थि तयाः दय्‌कूगु झीसं स्पष्ट खंके फइ। अजाःगु साहित्यय् नं वर्णन दुसा पुरातत्वय् नं अजाःगु अवशेष लुयावःगु झीसं खंके फु। अजाःगु स्तूप दय्‌कातःगु, बुद्ध परिनिर्वाण लिपा दय्‌कातःगु अजाःगु स्तूपत च्यागः बुद्धयागु अस्थि धातु हे तयाः दय्‌कूगु खःसा मेगु निगः वसपोलयागु अंगार धकाः वयागु वसपोलयात दाह संस्कार याःगु थासय् अन ह्यंग्वाः जूगु अजाःगु ह्यंग्वाः तयाः दय्‌कूगु। अथेंतुं वसपोलयागु अस्थि विभाजन याःबलय् व अस्थि दाना तःगु, दाना काःगु अजाःगु थल तयाः, कुम्भ तयाः दय्‌कूगु चैत्य थुकथं च्यागः प्लस मेगु निगः जम्मा 10गः अजाःगु चैत्य दय्‌कल। वयां लिपा, बुद्धकालं लिपा थ्व बौद्ध कलाय् उकियागु विकासक्रमय् सम्राट अशोक वल। सम्राट अशोकं बुद्धयागु धर्मयात प्रचार प्रसार यात। बुद्धयागु थासय्, बुद्धयागु विचरण याःगु थासय्, अजाःगु थासय् वनाः वसपोलं विभिन्न किसिमयागु स्तम्भ निर्माण यात, गुकी बुद्धयात प्रतीकात्मक रूपं विभिन्न व वस्तुत तयाः स्तम्भ तयाबिल, अथेंतुं अभिलेख नं तयाबिल। उकिं झीसं छु सीके फु धायेबलय् बौद्ध कलाय् अशोकयागु ई धइगु व प्रतीकात्मक कला निर्माण याःगु ई खः। वसपोलं अजाःगु प्रतीकात्मक कला निर्माण याःगु झ्वलय् सल तयाब्यूगु दु, किसि तयाब्यूगु दु, अथेंतुं द्वहं वृक्ष तयाब्यूगु दु, अथे धर्मचक्र तःगु दु, अथे सिंह तःगु दु। सिंहयात झीसं, बुद्धयात झीसं गथे शाक्य सिंह धाः थेंतुं थन सिंहयात नं व शाक्य सिंहया रूपय् वसपोलं स्थापना याःगु खने दु। अथेंतुं वसपोल जन्म जुइत मांया गर्भय् च्वंवंबलय् किसि जुयाः जन्म काःगु कारणं यानाः व सिद्धार्थयागु, बुद्धयागु प्रतीकया रूपय् किसि तःगु खने दु। अथेंतुं वसपोल थःगु छेँय् नं पिहां वंबलय् सल गयाः पिहां वंगु जुयाः, महाअभिनिष्क्रमण याःबलय् सल गयाः पिहां वंगु जुयाः उकियागु प्रतीक स्वरूप सल तःगु खने दु। वसपोलं धर्म उपदेश यानाबिज्याःगु थाय् मृगदावन जुयाः मृगयात नं प्रतीक कथं छ्यःगु खने दु। अथेंतुं वसपोलं कनाबिज्याःगु व धर्म देशना धर्मचक्र प्रवर्तनयात प्रतीक रूपं धर्मचक्र धइगु चिं तःगु खनेदु। थुकथं सम्राट अशोकं बौद्ध कलायात प्रतीकात्मक रूपं छ्यःगु छगू युगया रूपय् झीसं काये फइ। अथे हे शुंग कालय् अथे धइगु भगवान बुद्ध परिनिर्वाण जुयाः करिब करिब 400 दँ लिपा बुद्धयागु जीवन गथे खः, छु खः धकाः मनूतय्त थुइका बीया लागि वसपोलयागु जीवनी ल्वहँतय् कियाः क्यनाब्यूगु दु। अजाःगु क्यनाबीगु झ्वलय् वसपोल बुद्ध सिद्धार्थयागु जन्मंनिसें परिनिर्वाण थ्यंकं उकिया दुने वसपोलयागु महत्त्वपूर्णगु अजाःगु घटनायात ल्वहंफातय् कियाः क्यनाब्यूगु खः। अथें तुं वसपोलयागु पूर्वजन्मया खँ, पूर्वजन्मया घटना, जातक कथात नं आपालं आपालं अजाःगु ल्वहंफातय् कियाः उके सकसितं बुद्धयागु जन्म, बुद्धं याःगु चर्या बांलाक क्यनेगु लागि थ्व जातक बाखंयागु किपात थथे क्यूगु खनेदु। अथे जूगुलिं थ्व बौद्ध कलाया विकास क्रमय् थुइत झीसं स्वंगूगु चरण धायेछिं। वयां लिपा कुषाण काल वल। बुद्ध परिनिर्वाण लिपा करिब करिब 500 दँ लिपा कुषाण काल वल। कुषाण कालय् गथे मौर्य कालय् अशोक जुजु छम्ह प्रतिभाशाली बुद्धया तसकं हे भक्त, बुद्ध धर्मप्रति श्रद्धा तयाः सम्राट अशोकं गथे बुद्ध धर्म प्रचार प्रसार याःगु खः, अथे हे थ्व कुषाण कालय् नं अजाःम्ह हे जुजु उत्पत्ति जुल, उत्पन्न जुल। व खः कनिष्क। कनिष्क जुजुं बुद्ध धर्मयात प्रचार प्रसार जक याःगु मखु, वसपोलं उम्ह जुजुं बुद्धयागु मूर्ति हे दय्काः फुक्क थासय् प्रचार प्रसार याःगु खने दु। कनिष्क जुजुया पालय् अथे मूर्ति दय्कूगु क्रमय् निगू मूर्ति कला झीसं खंके फइ। उइत धाइ गान्धार कला, अले मेगु खः मथुरा कला धकाः। गान्धार कला स्वयेबलय्, मूर्ति स्वयेबलय् बुद्धया मूर्ति हे खः ला मखु ला धइथें च्वने फु। बुद्ध नाप सम्बन्धितपिं मेपिं ब्रह्मा, इन्द्र, अथें तुं पद्मपाणि, वज्रपाणि, इमिगु नं मूर्ति कियातःगु खने दु। इमिगु मूर्ति जक स्वल धाःसा व बौद्ध धर्म नाप सम्बन्धित व मूर्ति खः ला मखु ला धइथें च्वनी। अथें तुं मायादेवी सिद्धार्थ जन्म याःबलय् स्यू दृश्य, अजाःगु दृश्य स्वयेबलय् नं व मूर्ति हे बौद्ध धर्म नाप सम्बन्धित खः मखु ला धइथें झीत दुविधाय् लाये फु। तर थ्व गान्धार कलाय् भगवान बुद्धयागु मूर्ति दय्काः थ्व प्रचार प्रसार याःगु विशेषतः गान्धार क्षेत्र, थौंकन्हय् झीसं अफगानिस्तान, अथें तुं पाकिस्तान, थज्याःगु थासय् आःतक नं झीसं आपालं आपालं व मूर्तित खनाच्वनी। अथें तुं मेगु मूर्ति न्हाचः च्वय् उल्लेख यानाकथं मथुरा धइगु कला खः। व कलाय् नं भगवान बुद्धयात अजाःम्ह हे चक्रवर्तीया रूपय् प्रस्तुत यानाः छम्ह तपस्वीया रूपय् प्रस्तुत याःगु झीसं खंके फइ। उगु कलाय् निर्माण याःगु भगवान बुद्धयागु मूर्ति स्वयेबलय् निर्भीक तसकं हे वयागु चीवर नं पारदर्शी जुयाच्वनी। थुकथं थ्व निगू कला शैली थ्व भगवान बुद्ध परिनिर्वाण जुयाः 500 दँ लिपा जूगु खनेगु विद्वानपिन्सं धयाच्वंगु दु। पुरातात्विक प्रमाणं थ्व स्पष्ट यानाच्वंगु दु। भगवान बुद्धयागु मूर्ति दक्व न्हापां पिहां वःगु धइगु हे थ्व कुषाण कालय् थ्व हे कनिष्कया इलय् बुद्धयागु मूर्ति निर्माण याःगु खः धइगु स्पष्ट चाहिँ सीका काये फु। तर थ्व गान्धार कला व मथुरा कला, थ्व निगू कलाय् दुने दक्व न्हापां बुद्धयागु मूर्ति गुगु कलाय् सिर्जना जुल, दय्कल धइगु खँ स्पष्ट चाहिँ मजू। थुके विद्वानपिनि बिचय् मतभेद दु। गुम्हेस्यां धाइ न्हापां गान्धार कलाय् मूर्ति निर्माण यात धाइ, गुम्हेस्यां धाइ मथुरा कलाय् निर्माण यात धकाः धाइ। थ्व छगू विद्वानपिनि बिचय् इमि दथुइ छगू कथं धायेगु खःसा स्पष्ट मजूगु विषयवस्तु खः। थथे हे धकाः झीसं धाये मफुगु विषयवस्तु खः। वयां लिपा गुप्तकाल वइ। गुप्तकालय् भगवान बुद्धयागु मूर्ति अझ सुन्दर जुइक दय्‌की। उबलय् भगवान बुद्धयागु मूर्तियात 32 गु लक्षणं युक्तगु मूर्ति दय्‌केगु कुतः याःगु खने दु। भगवान बुद्धयागु 32 गु लक्षणय् दुने लाःगु थ्व मिखा, न्हाय्, न्हाय्‌पं, अज्याःगु गुगु 32 गु लक्षणं युक्तगु भगवान बुद्धयागु शरीर खः, व लक्षणयात फयांफतले मूर्तिलय् इमिसं कियाः दय्‌काः क्यंगु खने दु। गुप्तकालय् दय्‌कूगु अज्याःगु मूर्ति झीसं स्वत धाःसा तसकं हे सुन्दर, तसकं हे शान्त खने दु। बुद्धयागु मिखा फुसि, अथें तुं बुद्धयागु मिखा पलेहः थें च्वंगु मिखा, बागः मिखा कनाच्वंगु, अथें तुं निगलं मिखां न्हाय् च्वकाय् स्वयाच्वंगु, न्हाय् च्वामुसे च्वंगु, छाइसे च्वंगु, न्हाय्‌पं भतिचा ताहाकःगु, अथें तुं वसपोलयागु सँ जवं जवं चाःहिलाः कुलि चिनाच्वंगु, वसपोलयागु छ्यनय् उष्णीष दयाच्वंगु, अथें तुं वसपोलयागु छ्यंया लिउने तसकं हे बांलाक बुत्ता दुगु अज्याःगु श्रीप्रभा दयाच्वंगु, शरीरय् पारदर्शी अथे धइगु सालुसे च्वंगु अज्याःगु चीवरं तियाच्वंगु, अथें तुं ल्हाः तुति दक्व हृष्टपुष्ट थज्याःगु भगवान बुद्धयागु गुगु 32 गु लक्षण खः, अज्याःगु 32 गु लक्षणं पूर्ण जुयाच्वंगु अज्याःगु थ्व मूर्ति खने दु। उकिं बौद्ध मूर्तिया इतिहासय् दक्वय् बांलाक दय्‌कूगु मूर्ति धइगु हे थ्व गुप्तकालय् धकाः धयातःगु खने दु झीसं। वयां लिपा पालकला धकाः वइ। पालकलाय् विशेषतः वज्रयान बौद्ध धर्म, तन्त्रयान, मन्त्रयान आपालं आपालं उलय् विकास जुल। व कारणं यानाः पालकलाय् वःबलय् बौद्ध मूर्तित विशेष रूपं धर्मकाय मूर्ति थें हे विषयवस्तुयात उइत स्पष्ट यायेगु कथं आपालं आपालं अज्याःगु मूर्तित झीसं खनी। अज्याःगु वज्रयान तन्त्र परम्पराय् दय्‌कूगु मूर्तिलय् दुने विभिन्न किसिमयागु अज्याःगु तिसा, अज्याःगु वसः, अथे हे मेमेगु ल्हातिइ ज्वनातइगु तिसा, ज्वसा अज्याःगु झीसं खनी। गुगु कि व ज्ञानयागु प्रतीक खः, व धर्मयागु, व वस्तुयागु, व गुण खः धकाः झीसं सीका काये फइ। उकिं बौद्ध परम्पराय् थज्याःगु कला मूर्ति निर्माण यायेगु गथे धर्मकाय, बुद्धयागु धर्मकाय खः, अथे हे वस्तुयागु स्वभावयात क्यनेया निंतिं थ्व वज्रयान परम्पराय् आपालं आपालं अज्याःगु प्रतीकात्मक अज्याःगु मूर्तित झीसं खंके फु। अय्‌जूगुलिं थ्व बौद्ध धर्मय् थुकथं बुद्धयागु कालंनिसें स्तूपंनिसें विकास जुजुं जुजुं पालकलाय् तक थ्यंबलय् विभिन्न किसिमयागु तान्त्रिक तन्त्रया आधारय् दय्‌कातःगु मूर्तित झीसं खंके फइ। अज्याःगु मूर्तितयात झीसं विकासया क्रमय् स्वत धाःसा मूल रूपं ला बुद्ध धर्म संघ हे जुइ। अले बुद्धं कनाबिज्याःगु अज्याःगु धर्मयागु आधारय्, बुद्धयागु उपदेशयागु आधारय् व मेमेगु मूर्तित लानाच्वनी। उकिं थ्व दक्व फुक्क कलायात झीसं स्वत धाःसा थ्व दक्व फुक्क हे बुद्ध, अले बुद्धं कनाबिज्याःगु धर्म, अले थ्व बौद्ध परम्पराया दुने लानाच्वंगु अज्याःगु कलाकृति हे लानाच्वनी, मूर्तित हे लानाच्वनी धकाः झीसं सीके फइ। थुकथं बुद्ध धर्मय् मूर्तियागु स्थापना याःगु कारण मूलतः झीसं छु खनी धायेबलय् त्रिरत्नयात झीसं खनी। थ्व बौद्ध धर्मय् मूर्तियागु मूल स्रोत धइगु हे, मूल विषय धइगु हे बुद्ध व धर्म व संघ खः, अय् धइगु त्रिरत्न खः। विशेषतः महायान वज्रयान बौद्ध परम्पराय् बुद्धया शरीर, काय, मूर्ति धायेवं मूलतः स्वंगू काययात मानय् यानातःगु झीसं खंके फइ। उकी मध्ये दक्के न्हापां धर्मकाय खः, अले मेगु सम्भोगकाय खः, अनं लिपा निर्माणकाय खः। धर्मकाय धइगु बुद्धया वास्तविक काय खः, शरीर खः। सम्पूर्ण बुद्ध गुणया समूह हे धर्मकाय खः। उकिं धर्मकाय धयागु हे धर्मधातु खः। थ्व धर्मकाय धयागु प्रतीत्यसमुत्पाद खः। प्रतीत्यसमुत्पाद धयागु धर्म खः, अले धर्म धयागु हे बुद्ध खः। थ्व खँ वक्कली भिक्षुयात राजगृहलय् बुद्धं ब्यूगु उपदेशं सीके फु। उइत ब्यूगु अनुसारं, अलं वक्कलि किं ते इमिना पुत्तिकायेन दिट्ठेन, यो खो वक्कलि धम्मं पस्सति सो मं पस्सति, यो मं पस्सति सो धम्मं पस्सति, धम्मन्हि वक्कलि पस्सन्तो मं पस्सति, मं पस्सन्तो धम्मं पस्सति धकाः थथे यानाः क्यनातल। अथे धइगु छाय् हे वक्कलि, छाय् थ्व गन्धंयुक्तगु शरीरयात स्वयाच्वना? वक्कलि, गुम्हय्सिनं धर्मयात खनी, वं जितः खनी, गुम्हय्सिनं जितः खनी, वं धर्मयात खनी धकाः थुकथं व वक्कलियात धाःगु थुकिं झीसं सीका काये फु। बुद्ध धयागु धर्म खः, धर्म धयागु वसपोलं प्रतिपादन याना बिज्याःगु प्रतीत्यसमुत्पाद खः। थुकथं भगवान बुद्धं क्यना बिज्याःगु वास्तविक धर्म व बुद्ध हे खः, व धर्म हे खः, व प्रतीत्यसमुत्पाद हे खः धकाः झीसं खंके फइ। भिक्षु वक्कलियात धाःगु धर्मकाय स्वरूप सम्यक सम्बुद्धया मूर्ति धइगु पञ्चबुद्ध, वज्रसत्व आदि खः। अथे धइगु सम्पूर्ण सम्यक सम्बुद्धया गुणत बराबर हे जुइगु धइगु खँ वसपोलया गुणानुस्मरण याइबलय् थेरवाद परम्पराय् थुकथं ब्वनी। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सास्ता देवमनुस्सानां बुद्धो भगवाति। थुकथं थथे धकाः ब्वनी। अथे हे नेपाःया वज्रयान परम्पराय् नं सकल सम्यक सम्बुद्धया गुणानुस्मरण यानाः पुजा याइबलय् इतिपि सो भगवान् अरहत सम्यक सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्न सुगत लोकविदनुत्तर पुरुषदम्मसारथि शास्ता देवानाञ्च मनुष्याणाञ्च बुद्धो भगवान् तस्मै बुद्ध रत्नालयम् इदं पुष्पमण्डलं निर्यातयामि धकाः ब्वनीगु खः। वसपोल बुद्धया धर्मकाय स्वरूप बुद्धत्वया रूप धइगु हे 32 ता लक्षण व चय्गू अनुव्यञ्जनं युक्तगु शरीर खः। उकिं नेपाःया बौद्ध परम्परा वसपोलया उगु शरीरया वर्णन यानातःगु तुत ब्वनेगु परम्परा दयाच्वन। व थथे खः। स्निग्ध नील मृदु कुञ्चित केश सूर्यमुनि सूर्येषु निर्मल नाभि ललाट युक्त तुङ्ग मृदु कायेषु नासो रङ्ग ज्वाला वृत्तता तरणिसिंह। अथे धइगु स्निग्ध नील मृदु कुलिचिंगु केश, सूर्य समान निर्मल न्हातिका, कोमलयुक्त मृदु सुन्दर काय, रङ्ग ज्वाला थीम्ह गुम्ह नरसिंह। अथें तुं अञ्जन वर्ण सुनील सुकेश, काञ्चन पत्र विशुद्ध ललाट, ओषधि पानत शुद्ध सुकर्ण, एष हि तुह्ये पिता नरसिंह। अथे धइगु अञ्जन वर्णगु नील सुकेश, सुवर्ण पाता थें विशुद्ध वइगु कपाल, औषधि पानत शुद्धगु न्हाय्पं, व हे खः छम्ह पिता गुम्ह नरसिंह धकाः थुकथं वसपोलयागु शरीरयागु वर्णन यानातःगु जुल। नेपालय् थुकथं वसपोल तथागतयागु मूर्ति विषयलय् तुतः ब्वनेगु यानाच्वंगु दु। स्निग्ध नील मृदु कुञ्चित केश, सूर्येषु निर्मल नाभि ललाट, युक्त तुङ्ग मृदु कायेषु नासो, रङ्ग ज्वाला वृत्तता नरसिंह। अथे धइगु स्निग्ध नील मृदु कुलिचिंगु केश, सूर्य समान निर्मल न्हातिका, कोमलयुक्त मृदु सुन्दर काय, रंगज्वाला थीम्ह गुम्ह नरसिंह। अथे हे अञ्जन वर्ण सुनील सुकेश, काञ्चन पत्र विशुद्ध ललाट, ओषधि पानत शुद्ध सुकर्ण, एसहि तुहे पिता नरसिंह। अथे धइगु अञ्जन वर्णगु नील सुकेश, सुवर्ण पाता थें विशुद्ध कपाल, औषधि पानत शुद्धगु न्हाय्पं, व हे खः छम्ह पिता गुम्ह नरसिंह। अथे हे आयतयुक्त सुसञ्चित नास, गोपमुख अति नील नेत्र, इन्द्रधनु अति नील सुनेत्र, एसहि तुह्य पिता नरसिंह। छाइसे च्वंगु, न्हाइसे च्वंगु सुन्दर न्हाय्, साचाया मिखा थें नीलगु नेत्र, इन्द्रधनु सम मिखाफुसि नील, व हे खः छम्ह पिता गुम्ह नरसिंह। अथे हे स्निग्ध सुगम्भीर मञ्जु सुघोष, हिंगुलि वर्ण सुरक्त सुजिह्वा, विंशति विंशति श्वेत सुदन्त, एसहि तुह्य पिता नरसिंह। स्निग्धगु गम्भीरगु मञ्जु घोष, हिंगुलि वर्णगु ह्याउँगु जिह्वा, च्वय् 20पु, क्वय् 20पु त्वइसे च्वंगु सुदन्त, व हे खः छम्ह पिता गुम्ह नरसिंह। व थें तुं हानं क्वय् अथे धयातल, वर्त सुवर्त सुसञ्चित ग्रीव, सिंह हनुर्मृगराज शरीर, कात्तवचन सुच्छवि उत्तम वर्ण, एसहि तुह्य पिता नरसिंह। तगिं तगिं स्वतगिं बानकीगु ग्रीव, छातिजा सिंह थें कम्मर व मृग थें पाकाला तयागु सुवर्ण थें वर्ण, व हे खः छम्ह पिता गुम्ह नरसिंह। अथे हे धयातल, गच्छति नीलपथे सुविचित्र, स्तारगणा परिवेष्टित रूप, श्रावक मध्ये गत श्री मुनीन्द्र, एसहि तुह्य पिता नरसिंह। बिज्याइगु आकाशय् अतिकं विचित्र तारागण मध्ये चन्द्रमा समान भिक्षुगण मध्ये गुम्ह श्री मुनीन्द्र, व हे खः छम्ह पिता गुम्ह नरसिंह। अथे हे धयातल, चक्र अलंकृत रक्त सुपादौ, लक्षण मण्डित आयत पार्ष्णि, चामर चक्र विभूषित पाणि, एसहि तुह्य पिता नरसिंह। चक्र अलंकृतगु ह्याउँसे च्वंगु पाद, लक्षण मण्डित जुयाच्वंगु आयत पाणि, च्वामल चक्र विभूषितगु ल्हात, व हे खः छम्ह पिता गुम्ह नरसिंह। शाक्य कुमार वर सुकुमारो, लक्षण चित्र सुपुष्प शरीर, लोकहिताय गतो नरवीर, एसहि तुह्य पिता नरसिंह। अथे धइगु शाक्य कुमार उम्ह वरकुमार खः। लक्षण चित्रणं पूर्ण जुयाच्वंगु शरीर जुयाच्वंम्ह, लोकहितार्थ वनाच्वंम्ह नरवीर, व हे खः छम्ह पिता गुम्ह नरसिंह धकाः। अथें तुं अमर नदीवर चन्द्र गजेन्द्र मार पराजय भीम सुवीर, सुवर्ण गुणाकर सर्वगुणाकर लोकविशुद्धो वन्दमि गौतम श्री मुनिपादौ। अथे धइगु अमर नदीवर चन्द्र गजेन्द्र मार त्याकियात भीम सुवीर जुयाच्वंम्ह, दक्व गुणं युक्तम्ह लोक विशुद्ध जुया यानाः नमस्कार याये गौतम छःपिंगु मुनियागु तुतिपालि धकाः थुकथं क्यनातःगु जुल। थुकथं थ्व स्तोत्र थुइत यशोधरां थःम्ह काय् राहुलयात धाःगु खः। राहुलं व भिक्षुगणपिं मध्यय् थः बौम्ह, थः बौ गुम्ह धकाः जिं म्हसीके धकाः धाःबलय् राहुलयात यशोधरां बुद्धयागु गुण वर्णन यानातःगु थ्व, उकियात छन्दबद्ध यानाः थ्व स्तोत्र चिनातःगु खः। उकिं थुकिं छु सी दु धायेबलय् भगवान बुद्धयागु व शरीर, यशोधरां क्यंगु व शरीर, व 32गु लक्षणं युक्तगु शरीर बुद्धयागु धर्मकाया खः। थज्याःगु धर्मकाया धर्मधातु स्वरूप गुम्ह मनुखं प्रसन्न जुयाः अप्पा, चा अथवा धू उकियागु मूर्ति निर्माण याइ। अथें तुं जंगलय् दुर्गम स्थानय् बुद्ध मूर्ति दय्‌की। 32 गु लक्षणयुक्त रत्नया बुद्ध मूर्ति दय्‌की। सिजः वा कँय् अथवा सप्तरत्नया उकी रत्न जडित यानाः बुद्ध मूर्ति दय्‌काः पुजा याइ। म्ह, ल्वहं वा चाया मूर्ति दय्‌की। अज्याःम्ह व्यक्तियात बोधि ज्ञान लाभ याइम्ह, धर्मोपदेश जुइम्ह जुइ धकाः सद्धर्म पुण्डरीक सूत्रय् थुकथं उल्लेख यानातःगु झीसं खंके फइ। अथे हे वसपोलया बुद्धयागु मेगु काय धइगु सम्भोग काय खः। सम्भोग काय धइगु शाक्यमुनि बुद्धं बोधि ज्ञान प्राप्त यानाः धर्मचक्र याना बिज्याःगु शरीरयात हे सम्भोग काय धकाः धयातल। भगवान बुद्धं परहितया लागि धारण याइगु काय धइगु हे सम्भोग काय खः। व थें तुं आः मेगु काय धइगु निर्माण काय खः। मायादेवी व शुद्धोदन जुजुपाखें जन्म जूम्ह सिद्धार्थ, अथें तुं बुद्ध त्रयात्रिंश भुवनय् थः मांयात उपदेश बीया लागि बिज्याःबलय् थ्व पृथ्वी मण्डलय् थःथें हे जाःम्ह बुद्ध वसपोलं ऋद्धिद्वारा उत्पन्न याना बिज्यात। उम्ह बुद्धयागु मूर्ति हे निर्माण काय खः। उकिं धर्मया मूर्ति धयागु, उकिं थ्व निर्माण काय मूर्ति धयागु हे थुकथं निर्माण याइगु, ऋद्धिद्वारा निर्माण याइगु मूर्तियात धयातःगु खने दु। थुकथं बुद्धयागु मूर्ति धर्मकाय, सम्भोगकाय, निर्माणकाय थज्याःगु झीसं स्वथी प्रकारयागु मूर्ति झीसं खंके फइ। व थें तुं आः मेगु धर्म खः, त्रिरत्नय् मेगु छगू धर्म खः। धर्मया मूर्ति धयागु प्रज्ञापारमिता खः। उकिं प्रज्ञापारमिता मूर्ति विवरण थथे बियातःगु दु। प्रज्ञापारमिता यक्खास्य चतुर्भुजा श्वेता धर्मचक्रमुद्रा दक्षे जपमाला वामे पुस्तकम् धइगु धर्मकोशय् थुकथं व्याख्या यानातःगु जुल। अथे हे मेगु श्लोकय् धयातल, प्रज्ञापारमिता धर्मचक्रमुद्रा माला पुस्तक धारिणी धकाः थुकथं नं कयातःगु खने दु। अथें तुं मेगु श्लोकय् धयातल, प्रज्ञापारमिता श्वेता सनमुद्रा एकमुखी धर्मचक्रमुद्रा जपमाला पुस्तकं या सर्वज्ञेति। थुकथं हे धर्मकोशय् मेगु धयातःगु जुल। अथें तुं मेगु श्लोकय् धयातल, प्रज्ञापारमिता ध्यान कारणानि या देवी एकवक्त्रा जम्बुनद वर्णा चक्री कुन्द कन्त्री रुचक मेखला नूपुर विभूषिता चतुर्भुजा द्वाभ्यां धर्मचक्रमुद्रां बिभ्राणा द्वाभ्यां जपमाला पुस्तके दधाना उत्तुंग आसना कमलोपरि वज्रासन धकाः नं प्रज्ञापारमितायागु मूर्ति विषयलय् थुकथं क्यनातःगु खने दु। थन चक्री धायेबलय् छ्यनय् तीगु तिसा खः, कुण्डल धायेबलय् न्हाय्पनय् तीगु तिसा खः, कण्ठी धायेबलय् गःपतय् तीगु तिसा खः, अथें तुं रुचक धयागु बाजुइ न्ह्याइगु तिसा खः, अथें तुं मेखला धइगु कम्मरय् तीगु तिसा खः, अले नुपुर धइगु तुतिं न्ह्यायेगु तिसा खः। थुकथं तिसां तिया बिज्याःम्ह धकाः प्रज्ञापारमितायात उकथं क्यनातःगु जू। आः अथे हे बुद्ध धर्म संघलय् मेगु छगू रत्नया रूपय् छगू उल्लेख यानातःगु दु, व खः संघरत्न धकाः। अकिं थज्याःगु संघयात नं झीसं निगू किसिमं खंके फइ, निथी प्रकारयागु संघ दु धकाः झीसं सीके फइ। न्हापांगु संघ जिन संघ खः, अले लिपांगु संघ श्रावक संघ खः। अथे धइगु छगू संघ जिन संघ खः, मेगु संघ श्रावक संघ खः। जिन संघ धयागु सम्यक सम्बुद्ध मार्गय् वंपिं बोधिसत्वपिंगु संघ खः। अज्याःगु बोधिसत्वपिन्त लोकेश्वर धकाः नं धाइ। बोधिसत्वपिं धइपिं आर्यावलोकितेश्वर, अथें तुं मैत्रेय, अथें तुं गगनगञ्ज, समन्तभद्र, मञ्जुघोष, सर्वनिवरण विष्कम्भी, अथें तुं क्षितिगर्भ व खगर्भ लगायत आपालं आपालं मेमेपिं बोधिसत्वपिं दु। वसपोलपिं हे जिनसंघपिं खः। नेपाःया वज्रयान परम्पराय् संघपिं गुम्ह बोधिसत्वपिनिगु नां कयाः थुकथं वसपोलपिन्त स्तुति याइ। बुद्धं नमामि सततं वरपद्मपाणि, मैत्र्यात्मकं गगनगञ्जसमन्तभद्रं। यक्षाधिपं परहितधृतमञ्जुघोषं, विष्कम्भी क्षितिगर्भं च नमामि भक्त्या धकाः थुकथं संघयात स्तुति याइगु खः। अथे हे श्रावक संघ धायेबलय् श्रावक बुद्ध जुइगु लक्ष्य तयाः चर्या याइपिं भिक्षुपिं, भिक्षुणीपिं व उपासक उपासिकापिं खः। नेपाःया वज्रयान बौद्ध धर्मय् संघया गुणानुस्मरण याइबलय् थुकथं याइ। सन्तीत्थ संघेहि अनागामिनि फले प्रतिपन्नगा, सन्तीत्थ संघेहि सोतापल्लि फल प्रतिपन्नगा, स्रोतापन्ना सकृदागामिनि संघेहि अनागामिनि फले प्रतिपन्नगा, स्रोतापन्ना सकृदागामीत्थ संघेहि अरहत फले प्रतिपन्नगा। अरहत्तये भगवन् आर्ये अववृत्तिक बोधिसत्त्व संघे आर्चनीये समाकरणीये अञ्जकरणीये अनुत्तर पुण्यक्षेत्र दर्शनीये लोकस्य तस्मै आर्यावलोकितेश्वराय पुष्पमण्डलं निर्यातयामि धकाः थुकथं संघयात पुजा यायेबलय् स्तुति ब्वनीगु खः। अर्थात् थुकिया अर्थ खः, पुजा याये योग्यपिं, सम्मान याये योग्यपिं, ल्हाः ज्वजलपा बिन्ति याये योग्यपिं, अनुत्तर बोधिज्ञान लाभ यायेत माःगु पुसा पियेगु बुँसरः जुयाः थ्व लोकय् दर्शन याये योग्य जुयाबिज्याःपिं स्रोतापत्ति फल, सकृदागामी फल, अनागामी फल व अरहत फल लाभपिं श्रावकपिं, संघपिं व आर्यावलोकितेश्वर सहित जिन संघपिन्त स्तुति यानाः जिं स्वां अर्पण यानाः पुजा याना धकाः थुकथं धाइगु खः। थुकथं नेपाःया बौद्ध परम्पराय् मण्डल दय्काः त्रिरत्नया पुजा याइबलय् बुद्ध मण्डलय् पञ्चबुद्ध सहित तारापिं तयाः, धर्म मण्डलय् प्रज्ञापारमिता सहित नवग्रन्थया मेगु चिं तयाः, अले संघ मण्डलय् आर्यावलोकितेश्वर सहित मेपिं बोधिसत्वपिनिगु मूर्ति तयाइगु खः। थ्व मूर्ति बाहेक आः बुद्ध धर्मय् मेमेगु मूर्ति नं झीसं खनी। उपिं खः विशेष रूपं रक्षक देवतापिं, लोकपाल देवतापिं। अजापिं रक्षक देवता, लोकपाल देवतापिं मध्ये रक्षक देवतापिं थुकथं खंके फइ। असुर सुरनरा सिद्ध गन्धर्व नागा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुड हरिहरा शक्र ब्रह्मादि देवा धकाः थुपिं रक्षक देवतापिं क्यनातःगु जुल। अथे धइगु देवतापिं मध्ये इन्द्र, ब्रह्मा आदिपिं खः। अथें तुं नागपिंलय् वरुण, तक्षक आदि मेमेपिं नागपिं दयाच्वंगु जुल। यक्षपिंलय् कुबेर, हारती आदि मेमेपिं आपालं आपालं यक्षपिं दयाच्वंगु जुल। अथें तुं असुर, गन्धर्व, महोरग, किन्नर, अपस्मार आदिपिं आपालं आपालं रक्षक देवतापिं दयाच्वंगु जुल। अले थ्व बाहेक नं मेगु बुद्ध मूर्तित झीसं स्वयेमाल धाःसा बौद्ध तन्त्रयान, अथे धइगु तन्त्रयान व मन्त्रयान परम्पराकथं न्ह्यानाच्वंगु वज्रयान बौद्ध परम्पराय् बुद्धं कनाबिज्याःगु धर्मयात ध्यान समाधि द्वारा आचार्यपिसं खंकाः अनुभव यानाः लुइका काइगु, थुइका काइगु अजागु इमिसं क्यनातःगु आपालं आपालं मूर्तित दयाच्वंगु जुल। साधक द्वारा साधनाया क्रमय् चित्तय् खनीगु काय रूप हे अजागु मूर्तित खः। थज्याःगु मूर्ति गुरुपिसं शिष्यपिन्त इमिगु चरित्र स्वयाः इमित कर्मस्थान ध्यान अभ्यास याकी। उगु ध्यान अभ्यास यायेवं इपिं शिष्यपिसं थःगु चित्तय् विभिन्न रूप काय खंकी। अजागु अवस्था थ्यनेवं वयागु चित्त शुद्ध जुइ। वयागु चित्तय् दयाच्वंगु राग, द्वेष, मोह आदि मदयावनी। चित्त निर्मल जुइ। उकिं व दृश्यमान जुयाच्वंगु अजागु रूप काय धइगु साधकयागु कल्पना जक मखु, छाय्धाःसा उकथं हे ध्यान वा साधना यात धाःसा न्ह्याम्हसिनं नं अजागु रूप काय खंकाः थःके दयाच्वंगु राग, द्वेष, मोह मदय्के फु धइगु मान्यतां हे थुगु वज्रयान परम्परा न्ह्याना वयाच्वंगु खने दु। उकिं अजाःगु मूर्ति धइगु ज्ञान प्राप्त यायेगु छगू निश्चित मार्गया रूपय् कयाः साधना यायेगु विषय जुयाच्वंगु झीसं नेपालय् खंके फइ। थुकथं थौंया थुगु गुँलाया धर्मदेशना झ्वलय् छलपोलपिन्त बुद्ध, धर्म, संघ, इमिगु मूर्तिया विषयलय्, अथें तुं रक्षक देवतापिनिगु मूर्तिया विषयलय् छुं छलपोलपिन्त उदाहरण सहित बियाः नेपालय् वज्रयान परम्परा कथं न्ह्याना वयाच्वंगु थज्याःगु मूर्तियात पुजा यायेगु, छाय् यात, गुकथं यात, गुबलेंनिसें यात धइगु खँ कनाः थौंयागु धर्मदेशना थन हे क्वचाय्के। सकसियां भिं जुइमा, सकसियां मंगल जुइमा। भवतु सर्व मंगलम्।